जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। अपन पीछे हवय ओदे मामी हे, छोटे नोनी, ओदे मामी हाय करा संगवारी हो। अउ अभी हमन हवन लक्ष्मण झूला में, जावत हन अभी गार्डन साइड। तो चलो संगवारी हो, आप मन ह वीडियो के मजा लो। मैं आप मन ला यहाँ के नज़ारा दिखात हूँ, बहुत ही मस्त हवय संगवारी हो एकदम। भाभी कुछ भी। मैं तैयार हो गे रहे हूँ, एकदम लेट कर दे हवय संगवारी हो, मोला लेट करे हस कि कहाथे। ए ट्यूशन गे रहिस 1 बजे आइस बेचारा पढ़ंता ह। पढ़े के दिन में पढ़े नहीं है, वहाँ शीतकालीन छुट्टी में पढ़त रहिस। अपन मइके गे रहिस संगवारी हो। पूरा वैसे लेट करके आए, मइके अच्छा ही चीज। हमन जावत हन अभी गार्डन कोती। पूरा पलटन हवय ए चीज हर पीछे साइड, ये देख सकथो आप मन ह। ए जगह जब फुहारा चलथे ना, त काफी ज्यादा अच्छा लगथे, लेकिन अभी सब बंद हवय। पीछे आ गया हवय। पूरा छोड़ दे, मैं इकर साथ में नहीं जाए। चला। स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकथो मैं आ चुके हवं महादेव घाट में। कल गे रहे हूँ अपन मइके, वहाँ से आए के बाद में हाँ मामी मन सन आ गे हवं संगवारी हो महादेव घाट। यहाँ के नज़ारा देखो संगवारी हो, शाम के समय हो गए है, अभी 4 बज चुके हवय। तो बहुत ही अच्छा है, मस्त एकदम भीड़ हवय। अउ एती बर एदे नदिया हवय, एती गार्डन साइड आए हन हमन ह। अउ मामी अउ मैं हन, मामी थक गे हवय, खड़े हो गे हे, तेकर सेती संग दे बर महूँ खड़े हो गे हवं। अउ नोनी मन ह अउ छोटे मन ह गे हवय एती गार्डन साइड घूमे बर। तो संगवारी हो, हमर वीडियो में शुरू से लेकर लास्ट तक बने रहो। कैसे लगथे ओला कमेंट करके बताहू। अच्छा लगही तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दू। कैमरामैन आ जाथे। हमन गुफा में घुसे हवन संगवारी हो अभी। मैं जल्दी कोती बुझाता होता हूँ, पता नहीं है भाभी अपने कैमरामैन। भाभी, ओती बर अउ मंदिर हे। फोटो ले। अरे बाप। मन हा अंगूठी खरीदत हे ते, अभी नोनी छांटत हवय। वो दे अपन मम्मी, बड़े मम्मी ल दिखावत हे, दे ले अइसे कहिके, रखबे, रखबे। देखो संगवारी हो, हमर मामी हा, नोनी हा, अउ छोटे हा, ए दे, कौन सा वाला लेवत हस? झूला अउ गार्डन घूम के आ चुके हैं। अब खावत हन हम लोग गुपचुप, मिले नहीं है, लाइन में लगे हैं। ये देख सकते हैं सब। दिखाबे तो। नहीं। संगवारी हो, दोनों छोटे एकदम दबा के चाट खात हे। वहाँ दे वीडियो बनात हे एकदम। चाट ला, हाथ दे, हमार छोटे हे। मोला पूछत भी नहीं आवय संगवारी हो, देख सकते हो दोनों कोई, सब्बो कोई हाथ खात हे। एक झन तो खवाए लग जाही कि मोरे डाहन पीछू कर दे हवय, देख लिया। बंडल निकाली। मैं सिर्फ देखा था संगवारी हो, पहिना नहीं, काबर कि मैं सूट नहीं करे। ये देखो, एला ले हवन नोनी बर, मतलब नोनी ले पसंद है। संगवारी हो, फाइनली मैं पहुंच चुके हूँ अपन घर में। महादेव घाट से घूम के आ गए हूँ संगवारी हो। अउ अभी तो मैं सिर्फ रामनगर में पहुंचे हूँ, मोला छोड़िस हे। ओकर बाद मामी मन गिस हवय दलदल सिवनी के लिए, अभी पहुंचे नहीं होही संगवारी हो। हमन दोपहर कन के 1 बजे गे रही हन, अउ अभी 6:30 हो गए हवय संगवारी हो। तो आज के वीडियो ला मैं यही में समाप्त करत हूँ। तो आज के हमर छोटे से ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कर दो, हमर चैनल में नया हो तो एक सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। आप मन के इसने मया दुलार रही तो हमन नया नया ब्लॉग वीडियो लेके आएंगे। तो संगवारी हो फिर एक नया ब्लॉग में मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ हमर वीडियो ला देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद।